के स्वागत बाटे हमनी के चैनल भोजपुरी ऑफिशियल में। और आज हम बात करे वाला मनी खेसारी लाल यादव के गाना पानी पानी के बारे में, पानी पानी सॉन्ग के बारे में। जी हाँ, पानी पानी एगो रैप सॉन्ग आयल बा जौन कि हिंदी वर्जन बादशाह की, वही के भोजपुरी वर्जन में खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह के आ रहल बने। और ये गाना में बादशाह भी नजर आई हैं भोजपुरी में रैप करत। और बहुत जल्द ही गाना आई, एक शूटिंग हो चुकल बा लखनऊ में और काफ़ी भयंकर तरीका से भइल बा। और बहुत जल्दी ही अगला महीना में एक कुल अपडेट आई, आप लोगन के रिलीज डेट भी आई और पोस्टर भी आई अगला महीना में। ये महीना तक ख़त्म हो चुकल बा, नवंबर दिसंबर में आप लोगन के देखे के मिली पानी पानी सॉन्ग। और ख़ुद खेसारी लाल यादव जी एगो स्टेज शो के दौरान आप के बतौले पड़े कि पानी पानी सॉन्ग आवे वाला बा अक्षरा सिंह के साथ सारेगामापा हम भोजपुरी से। तो आप लोग हमनी के चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। मिलता नहीं अगला वीडियो में एगो नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद।